श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतः नः शृण्वन्नोतिभिः सेदसादनं शृणो देवी सरस्वती वाचभिर्वाजुनीवते धीनामवित्रयवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिः वशेम देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्थिरः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः। नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं धत्तासि त्वमेव केवलं धत्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं कथं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवभक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यते सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येते त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं नवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मस्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्सुवरो गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेऽनुलसितं तारेण रुद्धं एतत्तव मनुस्वरूपम् नकारः पूर्वरूपं नकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्च आन्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नाथस्सन्धानं सगुंहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निच्छ्रुतगायत्रे छन्दः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुरक्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं तु शिष्यासो प्रकृते पुरुषात्परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः। ॐ हर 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 ॐ नमः
नमः सोमाय च रुद्राय च नमः साम्भ्राय च अरुणाय च नमः शङ्खाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थ्याय च कौल्याय च नमः आर्याय च वार्याय च नमः प्रसरणाय च उत्तरणाय च नमः आधार्याय च लाभ्याय च नमः षष्ठाय च फेज्ञाय च नमः शिखभ्याय च प्रभाख्याय च ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् सञ्च मे मयश्च मे प्रियं च मेऽनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धत्ता च मे श्रेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सोश्च मे प्रसोश्च मे श्रेयं च मे लयश्च मरुतं च मे अमृतं च मे यक्ष्मं च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घा युद्धं च मे नमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे शूषा च मे सुधिनं च मे ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं दयद्भवेत् तत्सर्वं संयतां देवनारायणि नमोऽस्तुते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि च तिरिक्तानि समस्तसाईश्वरः अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मयः दासोऽयमिति मामत्वा समस्तसाईश्वरः अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष साईश्वरः हरिः ओं दत्तश्रीसाईश्वरार्पणमस्तु श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् प्रथमवन्दना गौरीनन्दन प्रथमवन्दना गौरीनन्दन प्रथमवन्दना गौरीनन्दन हे शिवनन्दन पाहि गजानन हे शिवनन्दन पाहि गजानन प्रथमवन्दना गौरीनन्दन
पाहि गजानन प्रणवस्वरूप पाहि गजानन प्रणवस्वरूप पाहि गजानन प्रणवस्वरूप पाहि गजानन प्रथम वन्दना गौरीनन्दन गुरु बाबा गुरु बाबा बाबा गुरु बाबा गुरु बाबा गुरु बाबा गुरु बाबा गुरु बाबा शरण नमोस्तुते गुरु बाबा शरण नमोस्तुते गुरु बाबा शरण नमोस्तुते गुरु बाबा शरण नमोस्तुते गुरु बाबा विद्यादायक गुरु बाबा विद्यादायक गुरु बाबा शांत स्वरूप गुरु बाबा प्रशांत स्वरूप गुरु बाबा गुरुवर गुरुवर गुरु बाबा जय गुरुवर गुरुवर गुरु बाबा गुरु बाबा गुरु बाबा शरण नमोस्तुते गुरु बाबा नमोस्तुते गुरु बाबा विद्यादायक गुरु बाबा विद्यादायक गुरु बाबा शांत स्वरूप गुरु बाबा शांत स्वरूप गुरु बाबा गुरुवर गुरुवर गुरु बाबा जय गुरुवर गुरुवर गुरु बाबा गुरु बाबा गुरु बाबा गुरु बाबा दुर्गे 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 दुर्गति नागिनी दुर्गे दुर्गे दुर्गति नागिनी काली काली महाकाली कपालिनी दुर्गे दुर्गे देवी दुर्गति नागिनी भगवती भारती देवी सरस्वती हे भवानी लक्ष्मी नारायणी विद्यापार्थी विवासिनी साई जननी विद्यापार्थी विवासिनी साई जननी दुर्गे दुर्गे देवी दुर्गति नागिनी काली काली महाकाली कपालिनी दुर्गे दुर्गे देवी दुर्गति नागिनी भगवती भारती देवी सरस्वती अम्बे भवानी लक्ष्मी नारायणी विद्यापार्थी विवासिनी साई जननी विद्यापार्थी विवासिनी साई जननी हे देवी दुर्गति नागिनी नंदीश्वरा हे नटराज ईश्वरा हे नटराज ईश्वरा हे नटराज वृंदात्मजा हरिनारायण हरिनारायण
गंगाभरण नमः शिवाय स्वरूप नमो नमो नारायण हरि नारायण नारायण साई नारायण हरि नारायण नारायण हरि नारायण साई नारायण नमः शिवाय स्वरूपा नमो नमो नारायण हरि नारायण नारायण साई नारायण धुन लागी मोहे श्याम धुन लागी धुन लागी मोहे श्याम धुन लागी मोहे श्याम धुन लागी लागी मोहे श्याम धुन लागी हरे राम बोलो हरे राम
రాధే శ్యామ దులారి हरे राम बोलो हरे राम हरे प्रेमानंद से बोलो बोलो हरे राम हरे राम बोलो हरे राम हरे राम बोलो हरे राम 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 राधे श्याम दुलारी राम राम राधे श्याम दुलारी राम धुन लागी मोहे श्याम धुन लागी बोलो राधे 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 श्याम नाम मनवा बोलो राधे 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 श्याम नाम बोलो राधे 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 श्याम नाम मनवा बोलो राधे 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 श्याम नाम राम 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 बोलो राम सीता राम नाम राम राम बोलो राम सीता राम नाम बोलो राधे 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 श्याम नाम मनवा बोलो राधे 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 श्याम नाम रंग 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 बोलो पांडुरंग बाबा नाम रंग रंग बोलो पांडुरंग बाबा नाम भक्ति वाचा साई देवा पांडुरंग बाबा नाम भक्ति नाम देवा तुकाराम नाम देवा भक्त सखा बाबा नाम पांडुरंग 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 बाबा नाम पांडुरंग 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 बाबा नाम बोलो राधे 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 श्याम नाम बोलो राधे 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 श्याम नाम राम सीता राम नाम बोलो राधे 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 श्याम नाम बोलो राधे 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 श्याम नाम रंग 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 बोलो पांडुरंग बाबा नाम रंग रंग बोलो पांडुरंग बाबा नाम भक्ति वाचा साई देवा पांडुरंग बाबा नाम भक्ति वाचा साई देवा पांडुरंग बाबा नाम तुकाराम नाम देवा भक्त सखा बाबा नाम राम नाम देवा भक्त सखा बाबा नाम पांडुरंग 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 बाबा नाम बोलो राधे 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 श्याम नाम श्री राम नारायण राम नारायण राम नारायण हरे कृष्ण जनार्दन श्री राम नारायण नित्यानंद Hare Krishna
హరే కృష్ణ జనార్దన హరే కృష్ణ జనార్దన జనార్దన హరే రామ నారాయణ రాధా గోకుల బాలా రాధా రాధా గోకుల బాలా రాధా గోకుల బాలా రాధా రాధా గోకుల బాలా నందానంద ముకుంద గోపాల రాధా రాధా గోకుల బాల నంద కిశోర శ్యామ గోపాల రాధా మాధవ రాసలోల రాధా మాధవ రాసవిలోల రాధా రాధా గోకుల బాల నందానంద ముకుంద గోపాల రాధా రాధా గోకుల బాల నంద కిశోర శ్యామ గోపాల రాధా మాధవ రాసవిలోల రాధా మాధవ రాసవిలోల గోకుల బాలా శాంతి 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 సమస్త లోకా సుఖినో భవంతు సమస్త లోకా సుఖినో భవంతు సమస్త లోకా సుఖినో భవంతు శాంతి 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।